श्री महाकाल शनि मृत्युंजय स्तोत्रम् अथ ध्यानम्। नीलाद्रिशोभाञ्चितदिव्यमूर्तिः खड्गी त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुर्महाकालशनिः पुरारिर्जयत्यशेषासुरनाशकारी। अथ विनियोगः। ओम अस्य श्री महाकाल शनि मृत्युंजय स्तोत्रमन्त्रस्य पिप्पलादि ऋषिरनुष्टुप् छन्दो महाकाल शनिर्देवता संबीजमायसो शक्तिः कालपुरुषायेति कीलकम्। ममाकाला मृत्युनिवारणार्थे पाठे विनियोगः। अथ ऋष्यादिन्यासः। ओम पिप्पलादऋषये नमः शिरसि। ओम अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे। ओम महाकाल शनिदेवतायै नमः हृदि। ओम संबीजाय नमः गुह्ये। ओम आयसी शक्तये नमः पादयोः। ओम कालपुरुषं कीलकाय नमः नाभौ। ओम विनियोगाय नमः सर्वाङ्गे। अथ करन्यासः। ओम पिप्पलादऋषये नमः अंगुष्ठाभ्यां नमः। ओम अनुष्टुप् छन्दसे नमः तर्जनीभ्यां नमः। ओम महाकाल शनिदेवतायै नमः मध्यमाभ्यां नमः। ओम संबीजाय नमः अनामिकाभ्यां नमः। ओम आयसी शक्तये नमः कनिष्ठिकाभ्यां नमः। ओम कालपुरुषं कीलकाय नमः करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अथ हृदयन्यासः। ओम पिप्पलादऋषये नमः हृदयाय नमः। ओम अनुष्टुप् छन्दसे नमः शिरसे स्वाहा। ओम महाकाल शनिदेवतायै शिखायै वषट्। ओम संबीजे कवचाय हुम्। ओम आयसी शक्तये नेत्रत्रयाय वौषट्। ओम कालपुरुषाय अस्त्राय फट्। अथ देहन्यासः। ओम महोग्रं मूर्ध्नि। ओम वैवस्वतं मुखे। ओम मन्दं गले। ओम महाग्रवं बाहवोः। ओम महाकालं हृदये। ओम कृशतनुं गुह्ये। ओम तुडुचरं जाह्नवो। ओम शनैश्चरं पादयोः। ओम श्रीगणेशाय नमः। ओम श्री शनैश्चराय नमः। शनैश्चर मृत्युंजय स्तोत्रम्। ओम महाकाल शनि मृत्युंजयाय नमः। नीलाद्रिशोभाञ्चितदिव्यमूर्तिः खड्गो त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुर्महाकालशनिः पुरारिर्जयत्यशेषासुरनाशकारी। मेरुपृष्ठे समासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्धितं। पार्वत्युवाच भगवन् देवदेवेश भक्तानुग्रहकारक अल्पमृत्युविनाशाय यत्त्वया पूर्वसूचितं तदेव त्वं महाबाहो लोकानां हितकारकम्। तव मूर्तिप्रभेदस्य महाकालस्य साम्प्रतं शनेर्मृत्युञ्जयस्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः। अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं शनिमन्त्रप्रभेदाये तैर्युक्तं यत् स्तवं शुभं। प्रतिनाम चतुर्थन्तं नमोऽनन्तं मनुनायुतं। श्रीशङ्कर उवाच नियते प्रियतमे गौरी सर्वलोकहिते रते गुह्याद्गुह्यतमं दिव्यं सर्वलोकोपकारकं। शनिमृत्युञ्जयस्तोत्रं प्रवक्ष्यामि तवाधुना सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनं सर्वरोगप्रशमनं सर्वापद्विनिवारणं शरीरारोग्यकरणमायुर्वृद्धिकरं नृणाम्। यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपितं सर्वतन्त्रेषु तच्छृणुष्व महेश्वरी। ऋषिन्यासं करन्यासं देहन्यासं समाचरेत्। महोग्रं मूर्ध्नि विन्यस्य मुखं वैवस्वतं नसेत्। गले तु विन्यसेन्मन्दं बाहवोर्महाग्रहं न्यसेत्।
हृदि न्यसेन्महाकालं गुह्ये कृशतनुं न्यसेत् जान्वं तोडुचरं न्यस्य पादयोस्तु शनैश्चरम् एवं न्यासविधि कृत्वा पश्चात्कालात्मनः शनेः न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि शनौ स्यार्वा पठेन्नरः कल्पादियुगभेदांश्च कराङ्गन्यासरूपिणः कालात्मानो न्यसेद्गात्रे मृत्युञ्जय नमोऽस्तु ते मनवन्तराणि सर्वाणि महाकालस्वरूपिणः भावयेत् प्रतिप्रत्यङ्गे महाकालाय ते नमः भावयेत् प्रभवाद्यब्दान् शीर्षे कालजिते नमः नमस्ते नित्यसेव्याय विन्यसेदयने भ्रुवोः सौरये च नमस्तेस्तु गण्डयोर्विन्यसेद्रतिऊन् श्रावणं भावयेत् दक्षिणयोर्नमः कृष्णनिभाय च महोग्राय नमो भारदं तथा श्रावणयोर्न्यसेत् नमो वैदुर्निरीक्ष्याय चाश्विनं विन्यसेन्मुखे नमो नीलमयूखाय ग्रीवायां कार्तिकं न्यसेत् मार्गशीर्षं न्यसेद् बाह्वोर्महारौद्राय ते नमः उद्वर्लोकनिवासाय पौषं तु हृदये न्यसेत् नमः कालप्रबोधाय माघं वैचोदरे न्यसेत् मन्दगाय नमो मेढ्रे न्यसेर्वद्फाल्गुनं तथा पूर्वोर्न्यसेत् चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च वैशाखं विन्यसेज्जान्वोर्नमः संवर्तकाय च जङ्घयोर्भावयेज्येष्ठं भैरवाय नमस्तथा आषाढं पाद्योश्चैव शनये च नमस्तथा कृष्णपक्षं च क्रूराय नमः आपादमस्तके न्यसेदाशीर्षपादन्ते शुक्लपक्षं ग्रहाय च न्यसेन्मूलं पादयोश्च ग्रहाय शनये नमः नमः सर्वजिते चैव तोयं सर्वङ्गुलौ न्यसेत् न्यसेद्गुल्फद्वये विश्वं नमः शुष्कतराय च विष्णुभं भावयेज्जङ्घो भये शिष्टतमाय ते जानुद्वये धनिष्ठान् च न्यसेत् कृष्णरुचे नमः ऊरुद्वये वारुणान्यसेत् कालभृते नमः पूर्वभाद्रं न्यसेन्मेढ्रे जटाजूटधराय च पृष्ठ उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा रेवतीं च न्यसेन्नाभो नमो मन्दचराय च गर्भदेशे न्यसेद्दस्त्रं नमः श्यामतराय च नमो भोगिस्रजे नित्यं यमं स्तनयुगे न्यसेत् न्यसेत्कृत्तिकां हृदये नमस्तैलप्रियाय च रोहिणीं भावयेद्धस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं न्यसेत्तद्वामहस्ते त्रिदण्डो लसिताय च दक्षोर्ध्वभावयेद्रौद्रं नमो वै बाणधारिणे पुनर्वसुमूर्ध नमो वै चापधारिणे तिस्यं न्यसेद्दक्षबाहौ नमस्ते हरमन्यवे शार्पं न्यसेद्वामबाहौ चोग्रचापाय ते नमः मघां विभावयेत्कण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे न्यसेद्भगर्छ च नमः क्रूरग्रहाय च भावयेद्दक्षनासाय मर्यमाणश्च योगिने भावयेद्वामनासायां हस्तर्क्षं धारिणे नमः त्वाष्ट्रं न्यसेद्दक्षकर्णे कृशरान्नप्रियाय ते स्वातिं न्यसेद्वामकर्णे नमो ब्रह्ममयाय ते विशाखां च दक्षनेत्रे नमस्ते ज्ञानदृष्टये मैत्रं न्यसेद्वामनेत्रे नमोऽन्धलोचनाय ते शाक्रं न्यसेच्च शिरसि नमः संवर्तकाय च विषकुम्भं भावयेच्छीर्षे सन्धौ कालाय ते नमः प्रीतियोगं भ्रुवोः सन्धौ महामन्दं नमोऽस्तु ते नेत्रयोः सन्धावायुष्मद्योगं भीष्माय ते नमः सौभाग्यं भावयेन्नासा सन्धौ फलासनाय च शोभनं भावयेत्कर्णे सन्धौ पिण्ड्यात्मने नमः नमः कृष्णयातिगण्डं हनुसन्धौ विभावयेत् नमो निर्मांसदेहाय सुकर्माणं शिरोधरे धृतिं न्यसेद्दक्षबाहौ पृष्ठे छायासुताय च तन्मूलसन्धौ शूलं च न्यसेदुग्राय ते नमः तत्कूर्परे न्यसेद्दण्डे नित्यानन्दाय ते नमः
वृद्धिं तन्मणिबन्धे च कालज्ञाय नमो न्यसेत् ध्रुवं तदङ्गुलीमूलसन्धौ कृष्णाय ते नमः व्याघातं भावयेद्वाम बाहुपृष्ठे कृशाय च हर्षणं तन्मूलसन्धौ भूतसन्तापिने नमः तत्कर्पूरे न्यसेद्वज्रं सानन्दाय नमोऽस्तु ते सिद्धिं तन्मणिबन्धे च न्यसेत्कालग्नये नमः व्यतिपात्रं कराग्रेषु न्यसेत्कालकृते नमः वरीयांसं दक्षपार्श्वसन्धौ कालात्मने नमः परिघं भावयेद्वाम पार्श्वसन्धौ नमोऽस्तु ते न्यसेद्दक्षोरुसन्धौ च शिवं वैकालसाक्षिणे तज्जानौ भावयेत् सिद्धिं महादेवाय ते नमः साध्यं न्यसेच्च तद्गुल्फसन्धौ घोराय ते नमः न्यसेत्तदङ्गुलीसन्धौ शुभं रौद्राय ते नमः न्यसेद्वामारुसन्धौ च शुक्लकालविदे नमः ब्रह्मयोगं च तज्जानौ न्यसेत्सद्योगिने नमः ऐन्द्रं तद्गुल्फसन्धौ च योगाधीशाय ते नमः न्यसेत्तदङ्गुलीसन्धौ नमो भव्याय वैधृतं चर्मणि भवकर्णं भावयेद्यज्वने नमः बालवं भावयेद्रक्ते संहारक नमोऽस्तु ते कौलवं भावयेदस्नि नमस्ते सर्वभक्षिणे तैत्तिलं भावयेन्मसि आममांसप्रियाय ते गरं न्यसेद्वपायाञ्च सर्वग्रासाय ते नमः न्यसेद्वणिजं मज्जायां सर्वान्तक नमोऽस्तु ते वीर्ये विभावयेर्द्विष्टिं नमो मन्युग्रतेजसे रुद्रमित्रपितृवसुवारिण्डेतांश्च पञ्च च मुहूर्तांश्च दक्षपादनखेषु भावयेन्नमः खगेशाय च खस्ताय खेचराय स्वरूपिणे पुरुहूतशतमखे विश्ववेधो विधुंस्तथा मुहूर्तांश्च वामपादनखेषु भावयेन्नमः सत्यव्रताय सत्याय नित्यसत्याय ते नमः सिद्धेश्वर नमस्तुभ्यं योगेश्वर नमोऽस्तु ते वह्निनक्तञ्चरांश्चैव वरुणार्यमयोनकान् मुहूर्तांश्च दक्षहस्तनखेषु भावयेन्नमः लग्नोदयाय दीर्घाय मार्गिणे दक्षदृष्टये वक्राय चातिक्रूराय नमस्ते वामदृष्टये वामहस्तनखेष्वन्त्यवर्णेशाय नमोऽस्तु ते गिरिसाहिर्बुध्न्यपूषा जपद्दशांश्च भावयेत् राशिभोक्त्रे राशिगाय राशिभ्रमणकारिणे राशिनाथाय राशीनां फलदात्रे नमोऽस्तु ते यमाग्निचन्द्रादितिजातिधात्रीश्च विभावये ऊर्ध्वहस्तदक्षनखेष्वत्यकालाय ते नमः तुलोच्चस्थाय सौम्याय नक्रकुम्भगृहाय च समीरत्वष्टजीवांश्च विष्णुतिग्मदुतिन्यसेत् ऊर्ध्ववामहस्तनखेष्वन्यग्रहनिवारिणे तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसखाय च रविवारं ललाटे च न्यसेद्भीमदृशे नमः सोमवारं न्यसेदास्ये नमो मृतप्रियाय च भौमवारं न्यसेत्स्वान्ते नमो ब्रह्मस्वरूपिणे मेढ्रं न्यसेत् सौम्यवारं नमो जीवत्स्वरूपिणे वृषणे गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपिणे भृगुवारं मलद्वारे नमः प्रलयकारिणे पादयोः शनिवारं च निर्मांसाय नमोऽस्तु ते घटिका न्यसेत् केशेषु नमस्ते सूक्ष्मरूपिणे कालरूपिन्नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः नमः कालशरीराय कालन्नुनाय ते नमः कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः अखण्डदण्डमानाय त्वानद्यन्ताय वै नमः कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः निमेषादिमहाकल्पकालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानामभयङ्करं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहजातानां फलानामघकारिणां
मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तमव्ययम् मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम् अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारभक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणां ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वे न कालस्याच्चिद्वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भु कालात्मा ग्रहदेवता चण्डीशो रुद्रडाकिन्याक्रान्तश्चण्डीश उच्यते विद्युदाकलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डीश सुखसंयुक्तो जिह्वया ललितः पुनः क्षतजस्तामसीशोभिस्थिरात्मा विद्युतायुतः नमोऽन्तो मुनिरित्येष शनितुष्टिकरः शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेन्नं जपेन्नरः यः पठेत् शृणुयाद्वापि ध्यात्वा सम्पूज्य भक्तितः तस्य मृत्योर्भयं नैव शतवर्षावधिप्रिये ज्वराः सर्वे विनश्यन्ति दद्रुविस्फोटकच्छुकाः दिवा सौरिं स्मरेत् रात्रौ महाकालं यजन् पठेत् जन्मर्षे च यदा सौरिर्जपेद्देतत्सहस्रकं वेदगे वामवेदे वा जपेद्दर्धसहस्रकं द्वितीये द्वादशे मन्दे तनौ वा चाष्टमेऽपि वा तत्तद्रासौ भवेद्यावत् पठेत् तावद्दिनावधि चतुर्थे दशमे वापि सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्ने से दशास्वन्तर्दशासु च गुरुलाघवज्ञानेन पठेदावृत्तिसङ्ख्यया शतमेकं त्रयं वाथ शतयुग्मं कदाचन आपदस्तस्य नश्यन्ति पापानि च जयं भवेत् महाकालालये पीठे अथवा जलसन्निधौ पुण्यक्षेत्रे स्वत्थमूले तैलकुम्भाग्रतो गृहे नियमेनैकभक्तेन ब्रह्मचर्येण मौनिना श्रोतव्यं पठितव्यं च साधकानां सुखावहं परं स्वस्त्यैनं पुण्यं स्तोत्रं मृत्युञ्जयाभिधं कालक्रमेण कथितं न्यासक्रमसमन्वितं प्रातःकाले शुचिर्भूत्वा पूजायां च निशामुखे पठतां नैव दुष्टेभ्यो व्याघ्रसर्पादितो भयं नाग्नितो न जलाद्वायोर्देशे देशान्तरेऽथवा न काले मरणं तेषां नापमृत्युभयं भवेत् आयुर्वर्षशतं साग्रं भवन्ति चिरजीविनः नातः परतरं स्तोत्रं शनितुष्टिकरं महत् शान्तिकं शीघ्रफलदं स्तोत्रमेतन्मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदीच्छेदात्मनो हितं कथनीयं महादेवी नैव भक्तस्य कस्यचित् मार्तण्डभैरवतन्त्रे महाकाल शनि मृत्युंजय स्तोत्रम संपूर्णम। इसी प्रकार के वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो शेयर करें, लाइक करें। श्री शनि वज्र पंजर कवचम श्री गणेशाय नमः। विनियोगः ओम अस्य श्री शनैश्चर वज्र पंजर कवचस्य कश्यप ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ऋष्यादिन्यासः श्री कश्यप ऋषये नमः शिरसि अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे श्री शनैश्चर देवतायै नमः हृदि श्री शनैश्चर प्रीत्यर्थे जपे विनियोगाय नमः सर्वांगे। ध्यानं नीलांबरो नीलवपुः किरीटी गृध्रस्थितस्त्रासकरो धनुष्मान् चतुर्भुजः सूर्यसुतः प्रसन्नः सदा मम स्याद्वरदः प्रशान्तः। ब्रह्मा उवाच शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत्
कवचं शनिराजस्य सौरेरिदमनुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम् ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णौ यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठश्च मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा ऊरू ममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादौ मन्दगतिः पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कालत्रस्थो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं न पीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं सौरेर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थदोषान्नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान् नाशयते प्रभुः जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान् नाशयते प्रभुः श्रीब्रह्माण्डपुराणे ब्रह्मनारदसंवादे शनिवज्रपञ्जरकवचं सम्पूर्णम् शनिमङ्गलस्तोत्रम् मन्दः कृष्णनिभस्तु पश्चिममुखः सौराष्ट्रकः काश्यपः स्वामी नक्रभकुम्भयोर्बुधसितौ मित्रे समश्चाङ्गिराः स्थानं पश्चिमदिक्प्रजापतियमौ देवौ धनुष्यासनः षष्ठस्थः शुभकृच्छनिरविसुतः कुर्यात् सदा मङ्गलम् आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां नैव हि जानामि क्षमस्व परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे कोणनीलाञ्जनप्रख्यं मन्दचेष्टाप्रसारिणं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ अनया पूजया शनैश्चरः प्रीयताम् ॐ वन्दाय नमः ॐ घटनाथाय नमः ॐ शनैश्चराय नमः ॐ शान्ति ॐ शान्ति ॐ शान्ति श्री शनिमङ्गलस्तोत्रं सम्पूर्णम् श्री महाकाल शनिमृत्युञ्जय स्तोत्रम् अथ ध्यानम् नीलाद्रिशोभाञ्चितदिव्यमूर्तिः खड्गी त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुर्महाकालशनिः पुरारिर्जयत्यशेषासुरनाशकारी अथ विनियोगः ॐ अस्य श्रीमहाकालशनिमृत्युञ्जय स्तोत्रमन्त्रस्य पिप्पलादिऋषिरनुष्टुप् छन्दो महाकालशनिर्देवता संबीजमायसो शक्तिः कालपुरुषायेति कीलकं ममाकालामृत्युनिवारणार्थे पाठे विनियोगः अथ ऋष्यादिन्यासः ॐ पिप्पलादऋषये नमः शिरसि ॐ अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे ॐ महाकालशनिदेवतायै नमः हृदि ॐ संबीजाय नमः गुह्ये ॐ आयसी शक्तये नमः पादयोः ॐ कालपुरुषं कीलकाय नमः नाभौ ॐ विनियोगाय नमः सर्वाङ्गे
अथ करन्यासः। ॐ पिप्पलादऋषये नमः। अंगुष्ठाभ्यां नमः। ॐ अनुष्टुप् छन्दसे नमः। तर्जनीभ्यां नमः। ॐ महाकाल शनिदेवतायै नमः। मध्यमाभ्यां नमः। ॐ संबीजाय नमः। अनामिकाभ्यां नमः। ॐ आयसी शक्तये नमः। कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ कालपुरुषं कीलकाय नमः। करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अथ हृदयन्यासः। ॐ पिप्पलादऋषये नमः। हृदयाय नमः। ॐ अनुष्टुप् छन्दसे नमः। शिरसे स्वाहा। ॐ महाकाल शनिदेवतायै शिखायै वषट्। ॐ संबीजे कवचाय हुम्। ॐ आयसी शक्तये नेत्रत्रयाय वौषट्। ॐ कालपुरुषाय अस्त्राय फट्। अथ देहन्यासः। ॐ महोग्रं मूर्ध्नि। ॐ वैवस्वतं मुखे। ॐ मन्दं गले। ॐ महाग्रवं बाहवोः। ॐ महाकालं हृदये। ॐ कृशतनुं गुह्ये। ॐ तुडुचरं जाह्नवो। ॐ शनैश्चरं पादयोः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीशनैश्चराय नमः। शनैश्चर मृत्युञ्जय स्तोत्रम्। ॐ महाकाल शनिमृत्युञ्जयाय नमः। नीलाद्रिशोभाञ्चितदिव्यमूर्तिः खड्गो त्रिदण्डी सरचापहस्तः। शम्भुर्महाकालशनिः पुरारिर्जयत्यशेषासुरनाशकारी। मेरुपृष्ठे समासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्धितं। पार्वत्युवाच भगवन् देवदेवेश भक्तानुग्रहकारक अल्पमृत्युविनाशाय यत्त्वया पूर्वसूचितं तदेव त्वं महाबाहो लोकानां हितकारकं। तव मूर्तिप्रभेदस्य महाकालस्य साम्प्रतं शनेर्मृत्युञ्जयस्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः। अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं शनिमन्त्रप्रभेदाय तैर्युक्तं यत् स्तवं शुभं। प्रतिनाम चतुर्थन्तं नमोऽनन्तं मनुनायुतं। श्रीशङ्कर उवाच नियते प्रियतमे गौरी सर्वलोकहिते रते। गुह्याद्गुह्यतमं दिव्यं सर्वलोकोपकारकं। शनिमृत्युञ्जयस्तोत्रं प्रवक्ष्यामि तवाधुना। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनं। सर्वरोगप्रशमनं सर्वापद्विनिवारणं। शरीरारोग्यकरणमायुर्वृद्धिकरं नृणाम्। यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपितं सर्वतन्त्रेषु तच्छृणुष्व महेश्वरी। ऋषिन्यासं करन्यासं देहन्यासं समाचरेत्। महोग्रं मूर्ध्नि विन्यस्य मुखं वैवस्वतं नसेत्। गले तु विन्यसेन्मन्दं बाहवोर्महाग्रहं न्यसेत्। हृदि न्यसेन्महाकालं गुह्ये कृशतनुं न्यसेत्। जाह्नवं तूडुचरं न्यस्य पादयोस्तु शनैश्चरम्। एवं न्यासविधिं कृत्वा पश्चात् कालात्मनः शनेः न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि। शनौ स्यार्वा पठेन्नरः कल्पादियुगभेदांश्च कराङ्गन्यासरूपिणः। कालात्मानो न्यसेद्गात्रे मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। मनवन्तराणि सर्वाणि महाकालस्वरूपिणः। भावयेत् प्रतिप्रत्यङ्गे महाकालाय ते नमः। भावयेत् प्रभवाद्यब्दान् शीर्षे कालजिते नमः। नमस्ते नित्यसेव्याय विन्यसेदयने भ्रुवोः। सौरये च नमस्तेस्तु गण्डयोर्विन्यसेद्रतिऊन्। श्रावणं भावयेत् दक्षिणयोर्नमः कृष्णनिभाय च। महोग्राय नमो भारदं तथा श्रावणयोर्न्यसेत्। नमो वैदुर्निरीक्ष्याय चाश्विनं विन्यसेन्मुखे। नमो नीलमयूखाय ग्रीवायां कार्तिकं न्यसेत्। मार्गशीर्षं न्यसेद् बाह्वोर्महारौद्राय ते नमः। उद्वर्लोकनिवासाय पौषं तु हृदये न्यसेत्। नमः कालप्रबोधाय माघं वै चोदरे न्यसेत्।
मंदगाय नमो मेढ्रे न्यसेर्वद्फाल्गुनं तथा पूर्वोऽन्यसेत् चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च वैशाखं विन्यसेज्जान्वोर्नमः संवर्तकाय च जङ्घयोर्भावयेज्येष्ठं भैरवाय नमस्तथा आषाढं पाद्योश्चैव शनये च नमस्तथा कृष्णपक्षं च क्रूराय नमः आपादमस्तके न्यसेदाशीर्षपादन्ते शुक्लपक्षं ग्रहाय च न्यसेन्मूलं पादयोश्च ग्रहाय शनये नमः नमः सर्वजिते चैव तोयं सर्वङ्गुलौ न्यसेत् न्यसेद्गुल्फद्वये विश्वं नमः शुष्कतराय च विष्णुभं भावयेज्जङ्घो भये शिष्टतमायते जानुद्वये धनिष्ठान् च न्यसेत् कृष्णरुचे नमः ऊरुद्वये वारुणान्यसेत् कालभृते नमः पूर्वभाद्रं न्यसेन्मेढ्रे जटाजूटधराय च पृष्ठ उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा रेवतीं च न्यसेन्नाभो नमो मन्दचराय च गर्भदेशे न्यसेद्दस्त्रं नमः श्यामतराय च नमो भोगिस्रजे नित्यं यमं स्तनयुगे न्यसेत् न्यसेत्कृत्तिकां हृदये नमस्तैलप्रियाय च रोहिणीं भावयेद्धस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं न्यसेत्तद्वामहस्ते त्रिदण्डोलसिताय च दक्षोर्ध्वभावयेद्रौद्रं नमो वै बाणधारिणे पुनर्वसुमूर्ध नमो वै चापधारिणे तिस्यं न्यसेद्दक्षबाहौ नमस्ते हरमन्यवे शार्पं न्यसेद्वामबाहौ चोग्रचापायते नमः मघां विभावयेत्कण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे न्यसेद्भगर्छ च नमः क्रूरग्रहाय च भावयेदक्षनासाय मर्यमाणश्च योगिने भावयेद्वामनासायां हस्तर्क्षं धारिणे नमः त्वाष्ट्रं न्यसेद्दक्षकर्णे कृशरान्नप्रियायते स्वातिं न्यसेद्वामकर्णे नमो ब्रह्ममयायते विशाखां च दक्षनेत्रे नमस्ते ज्ञानदृष्टये मैत्रं न्यसेद्वामनेत्रे नमोऽन्धलोचनायते शाक्रं न्यसेच्च शिरसि नमः संवर्तकाय च विषकुम्भं भावयेच्छीर्षे सन्धौ कालायते नमः प्रीतियोगं भ्रुवोः सन्धौ महामन्दं नमोऽस्तु ते नेत्रयोः सन्धावायुष्मद्योगं भीष्मायते नमः सौभाग्यं भावयेन्नासा सन्धौ फलासनाय च शोभनं भावयेत्कर्णे सन्धौ पिण्ड्यात्मने नमः नमः कृष्णयातिगण्डं हनुसन्धौ विभावयेत् नमो निर्मांसदेहाय सुकर्माणं शिरोधरे धृतिं न्यसेद्दक्षबाहौ पृष्ठे छायासुताय च तन्मूलसन्धौ शूलं च न्यसेदुग्रायते नमः तत्कूर्परे न्यसेद्दण्डे नित्यानन्दायते नमः वृद्धिं तन्मणिबन्धे च कालज्ञाय नमो न्यसेत् ध्रुवं तदङ्गुलीमूलसन्धौ कृष्णायते नमः व्याघातं भावयेद्वामबाहुपृष्ठे कृशाय च हर्षणं तन्मूलसन्धौ भूतसन्तापिने नमः तत्कर्पूरे न्यसेद्वज्रं सानन्दाय नमोऽस्तु ते सिद्धिं तन्मणिबन्धे च न्यसेत्कालग्नये नमः व्यतिपात्रं कराग्रेषु न्यसेत्कालकृते नमः वरीयांसं दक्षपार्श्वसन्धौ कालात्मने नमः परिघं भावयेद्वामपार्श्वसन्धौ नमोऽस्तु ते न्यसेद्दक्षोरुसन्धौ च शिवं वैकालसाक्षिणे तज्जानौ भावयेत् सिद्धिं महादेवाय ते नमः साध्यं न्यसेच्च तद्गुल्फसन्धौ घोराय ते नमः न्यसेत्तदङ्गुलीसन्धौ शुभं रौद्राय ते नमः न्यसेद्वामारुसन्धौ च शुक्लकालविदे नमः ब्रह्मयोगं च तज्जानौ न्यसेत्सद्योगिने नमः ऐन्द्रं तद्गुल्फसन्धौ च योगाधीशाय ते नमः न्यसेत्तदङ्गुलीसन्धौ नमो भव्याय वैधृतं चर्मणि भवकर्णं भावयेद्यज्वने नमः बालवं भावयेद्रक्ते संहारक नमोऽस्तु ते
कौलवं भावयेदस्नि नमस्ते सर्वभक्षिणे तैत्तिलं भावयेन्मसि आममांसप्रियाय ते गरं न्यसेद्वपायाञ्च सर्वग्रासाय ते नमः न्यसेद्वणिजं मज्जायां सर्वान्तक नमोऽस्तु ते वीर्ये विभावयेर्द्विष्टिं नमो मन्युग्रतेजसे रुद्रमित्रपितृवसुवारिण्येतांश्च पञ्च च मुहूर्तांश्च दक्षपादनखेषु भावयेन्नमः खगेशाय च खस्ताय खेचराय स्वरूपिणे पुरुहूतशतमखे विश्ववेधो विधुंस्तथा मुहूर्तांश्च वामपादनखेषु भावयेन्नमः सत्यव्रताय सत्याय नित्यसत्याय ते नमः सिद्धेश्वर नमस्तुभ्यं योगेश्वर नमोऽस्तु ते वह्निनक्तञ्चरांश्चैव वरुणार्यमयो नखान् मुहूर्तांश्च दक्षहस्तनखेषु भावयेन्नमः लग्नोदयाय दीर्घाय मार्गिणे दक्षदृष्टये वक्राय चातिक्रूराय नमस्ते वामदृष्टये वामहस्तनखेष्वन्त्यवर्णेशाय नमोऽस्तु ते गिरिसाहिर्बुध्न्यपूषा जपद्दशांश्च भावयेत् राशिभोक्त्रे राशिगाय राशिभ्रमणकारिणे राशिनाथाय राशीनां फलदात्रे नमोऽस्तु ते यमाग्निचन्द्रादिति जातिधात्रीश्च विभावये ऊर्ध्वहस्तदक्षनखेष्वत्यकालाय ते नमः तुलोच्चस्थाय सौम्याय नक्रकुम्भगृहाय च समीरत्वष्टजीवांश्च विष्णुतिग्मदुतिन्यसेत् ऊर्ध्ववामहस्तनखेष्वन्यग्रहनिवारिणे तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसखाय च रविवारं ललाटे च न्यसेद्भीमदृशे नमः सोमवारं न्यसेदास्ये नमो मृतप्रियाय च भौमवारं न्यसेत् स्वान्ते नमो ब्रह्मस्वरूपिणे मेढ्रं न्यसेत् सौम्यवारं नमो जीवत्स्वरूपिणे वृषणे गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपिणे भृगुवारं मलद्वारे नमः प्रलयकारिणे पादयोः शनिवारं च निर्मांसाय नमोऽस्तु ते घटिका न्यसेत् केशेषु नमस्ते सूक्ष्मरूपिणे कालरूपिन्नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः नमः कालशरीराय कालन्नुनाय ते नमः कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः अखण्डदण्डमानाय त्वानद्यन्ताय वै नमः कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः निमेषादिमहाकल्पकालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानामभयङ्करं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहजातानां फलानामघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम् अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारभक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणां ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वे न कालस्याच्चिद्वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भु कालात्मा ग्रहदेवता चण्डीशो रुद्रडाकिन्याक्रान्तश्चण्डीश उच्यते विद्युदाकलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डीशः सुखसंयुक्तो जिह्वया ललितः पुनः क्षतजस्तामसीशोभिस्थिरात्मा विद्युतायुतः
नमोऽन्तो मुनिरित्येषा शनितुष्टिकरः शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेन्नं जपेन्नरः यः पठेत् शृणुयाद्वापि ध्यात्वा सम्पूज्य भक्तितः तस्य मृत्योर्भयं नैव शतवर्षावधिप्रिये ज्वराः सर्वे विनश्यन्ति दद्रुविस्फोटकच्छुकाः दिवा सौरिं स्मरेत् रात्रौ महाकालं यजन् पठेत् जन्मर्षे च यदा सौरिर्जपेद्देतत्सहस्रकं वेदगे वामवेदे वा जपेद्दर्धसहस्रकं द्वितीये द्वादशे मन्दे तनौ वा चाष्टमेऽपि वा तत्तद्रासौ भवेद्यावत् पठेत् तावद्दिनावधि चतुर्थे दशमे वापि सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्ने से दशास्वन्तर्दशासु च गुरुलाघवज्ञानेन पठेदावृत्तिसङ्ख्यया शतमेकं त्रयं वाथ शतयुग्मं कदाचन आपदस्तस्य नश्यन्ति पापानि च जयं भवेत् महाकालालये पीठे अथवा जलसन्निधौ पुण्यक्षेत्रे स्वत्थमूले तैलकुम्भाग्रतो गृहे नियमेनैकभक्तेन ब्रह्मचर्येण मौनिना श्रोतव्यं पठितव्यं च साधकानां सुखावहं परं स्वस्त्ययनं पुण्यं स्तोत्रं मृत्युञ्जयाभिधं कालक्रमेण कथितं न्यासक्रमसमन्वितं प्रातःकाले शुचिर्भूत्वा पूजायां च निशामुखे पठतां नैव दुष्टेभ्यो व्याघ्रसर्पादितो भयं नाग्नितो न जलाद्वायोर्देशे देशान्तरेऽथवा न काले मरणं तेषां नापमृत्युभयं भवेत् आयुर्वर्षशतं साग्रं भवन्ति चिरजीविनः नातः परतरं स्तोत्रं शनितुष्टिकरं महत् शान्तिकं शीघ्रफलदं स्तोत्रमेतन्मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदि क्षेदात्मनो हितं कथनीयं महादेवी नैवा भक्तस्य कस्यचित् मार्तण्डभैरवतन्त्रे महाकाल शनि मृत्युंजय स्तोत्रम संपूर्णम। इसी प्रकार के वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो शेयर करें, लाइक करें। श्री शनि वज्र पंजर कवचम श्री गणेशाय नमः। विनियोगः ओम अस्य श्री शनैश्चर वज्र पंजर कवचस्य कश्यप ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे जपे विनियोगः ऋष्यादिन्यासः श्री कश्यप ऋषये नमः शिरसि अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे श्री शनैश्चर देवतायै नमः हृदि श्री शनैश्चर प्रीत्यर्थे जपे विनियोगाय नमः सर्वांगे ध्यानम् नीलांबरो नीलवपुः किरीटी गृध्रस्थितस्त्रासकरो धनुष्मान् चतुर्भुजः सूर्यसुतः प्रसन्नः सदा मम स्याद्वरदः प्रशान्तः। ब्रह्मा उवाच शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य सौरेरिदमनुत्तमम् कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चर प्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्। ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णौ यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठश्च मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा ऊरू ममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादौ मन्दगतिः पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः इत्येतत् कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्म द्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कालत्रस्थो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः
अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं न पीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं सौरेर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान्नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान् नाशयते प्रभुः जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान् नाशयते प्रभुः। श्रीब्रह्माण्डपुराणे ब्रह्मनारदसंवादे शनिवज्रपञ्जरकवचं सम्पूर्णम्। शनिमङ्गलस्तोत्रम्। मन्दः कृष्णनिभस्तु पश्चिममुखः सौराष्ट्रकः काश्यपः स्वामी नक्रभकुम्भयोर्बुधसितौ मित्रे समश्चाङ्गिरा स्थानं पश्चिमदिक्प्रजापतियमौ देवौ धनुष्यासनः षष्ठस्थः शुभकृच्छनिरविसुतः कुर्यात् सदा मङ्गलम्। आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां नैव हि जानामि क्षमस्व परमेश्वर। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। कोणनीलाञ्जनप्रख्यं मन्दचेष्टाप्रसारिणं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ अनया पूजया शनैश्चरः प्रीयताम्। ॐ वन्दाय नमः। ॐ घटनाथाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ शान्तिः ॐ शान्तिः ॐ शान्तिः। श्री शनिमङ्गलस्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीमहाकाल शनिमृत्युञ्जय स्तोत्रम् अथ ध्यानम्। नीलाद्रिशोभाञ्चितदिव्यमूर्तिः खड्गी त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुर्महाकालशनिः पुरारिर्जयत्यशेषासुरनाशकारी। अथ विनियोगः। ॐ अस्य श्रीमहाकाल शनिमृत्युञ्जय स्तोत्रमन्त्रस्य पिप्पलादि ऋषिरनुष्टुप् छन्दो महाकाल शनिर्देवता संबीजमायसो शक्तिः कालपुरुषायेति कीलकम्। ममाकाला मृत्युनिवारणार्थे पाठे विनियोगः। अथ ऋष्यादिन्यासः। ॐ पिप्पलादऋषये नमः शिरसि। ॐ अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे। ॐ महाकाल शनिदेवतायै नमः हृदि। ॐ संबीजाय नमः गुह्ये। ॐ आयसी शक्तये नमः पादयोः। ॐ कालपुरुषं कीलकाय नमः नाभौ। ॐ विनियोगाय नमः सर्वाङ्गे। अथ करन्यासः। ॐ पिप्पलादऋषये नमः अंगुष्ठाभ्यां नमः। ॐ अनुष्टुप् छन्दसे नमः तर्जनीभ्यां नमः। ॐ महाकाल शनिदेवतायै नमः मध्यमाभ्यां नमः। ॐ संबीजाय नमः अनामिकाभ्यां नमः। ॐ आयसी शक्तये नमः कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ कालपुरुषं कीलकाय नमः करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अथ हृदयन्यासः। ॐ पिप्पलादऋषये नमः हृदयाय नमः। ॐ अनुष्टुप् छन्दसे नमः शिरसे स्वाहा। ॐ महाकाल शनिदेवतायै शिखायै वषट्। ॐ संबीजे कवचाय हुम्। ॐ आयसी शक्तये नेत्रत्रयाय वौषट्। ॐ कालपुरुषाय अस्त्राय फट्। अथ देहन्यासः। ॐ महोग्रं मूर्ध्नि। ॐ वैवस्वतं मुखे। ॐ मन्दं गले। ॐ महाग्रवं बाहवोः। ॐ महाकालं हृदये। ॐ कृशतनुं गुह्ये। ॐ तुडुचरं जाह्नवो। ॐ शनैश्चरं पादयोः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीशनैश्चराय नमः।
शनैश्चर मृत्युंजय स्तोत्रम्। ॐ महाकाल शनि मृत्युंजयाय नमः। नीलाद्रिशोभाञ्चितदिव्यमूर्तिः खड्गो त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुर्महाकालशनिः पुरारिर्जयत्यशेषासुरनाशकारी। मेरुपृष्ठे समासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्धितं। पार्वत्युवाच भगवन् देवदेवेश भक्तानुग्रहकारक अल्पमृत्युविनाशाय यत्त्वया पूर्वसूचितं तदेव त्वं महाबाहो लोकानां हितकारकं। तव मूर्तिप्रभेदस्य महाकालस्य साम्प्रतं शनेर्मृत्युञ्जयस्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः। अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं शनिमन्त्रप्रभेदाय तैर्युक्तं यत् स्तवं शुभं। प्रतिनाम चतुर्थन्तं नमोऽनन्तं मनुनायुतं। श्रीशङ्कर उवाच नियते प्रियतमे गौरी सर्वलोकहिते रते गुह्याद्गुह्यतमं दिव्यं सर्वलोकोपकारकं शनिमृत्युञ्जयस्तोत्रं प्रवक्ष्यामि तवाधुना। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनं सर्वरोगप्रशमनं सर्वापद्विनिवारणं शरीरारोग्यकरणमायुर्वृद्धिकरं नृणां। यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपितं सर्वतन्त्रेषु तच्छृणुष्व महेश्वरी। ऋषिन्यासं करन्यासं देहन्यासं समाचरेत् महोग्रं मूर्ध्नि विन्यस्य मुखं वैवस्वतं नसेत्। गले तु विन्यसेन्मन्दं बाहवोर्महाग्रहं न्यसेत्। हृदि न्यसेन्महाकालं गुह्ये कृशतनुं न्यसेत्। जान्वं तु डुचरं न्यस्य पादयोस्तु शनैश्चरम्। एवं न्यासविधि कृत्वा पश्चात् कालात्मनः शनेः न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि शनौ स्यार्वा पठेन्नरः। कल्पादियुगभेदांश्च कराङ्गन्यासरूपिणः कालात्मानो न्यसेद्गात्रे मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। मनवन्तराणि सर्वाणि महाकालस्वरूपिणः भावयेत् प्रतिप्रत्यङ्गे महाकालाय ते नमः। भावयेत् प्रभवाद्यब्दान् शीर्षे कालजिते नमः। नमस्ते नित्यसेव्याय विन्यसेदयने भ्रुवोः सौरये च नमस्तेस्तु गण्डयोर्विन्यसेद्रतिऊन्। श्रावणं भावयेत् दक्षिणयोर्नमः कृष्णनिभाय च। महोग्राय नमो भारदं तथा श्रावणयोर्न्यसेत्। नमो वैदुर्निरीक्ष्याय चाश्विनं विन्यसेन्मुखे। नमो नीलमयूखाय ग्रीवायां कार्तिकं न्यसेत्। मार्गशीर्षं न्यसेद् बाह्वोर्महारौद्राय ते नमः। उद्वर्लोकनिवासाय पौषं तु हृदये न्यसेत्। नमः कालप्रबोधाय माघं वैचोदरे न्यसेत्। मन्दगाय नमो मेढ्रे न्यसेर्वद्फाल्गुनं तथा पूर्वोर्न्यसेच्चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च। वैशाखं विन्यसेज्जान्वोर्नमः संवर्तकाय च। जङ्घयोर्भावयेज्येष्ठं भैरवाय नमस्तथा। आषाढं पाद्योश्चैव शनये च नमस्तथा। कृष्णपक्षं च क्रूराय नमः आपादमस्तके। न्यसेदाशीर्षपादन्ते शुक्लपक्षं ग्रहाय च। न्यसेन्मूलं पादयोश्च ग्रहाय शनये नमः। नमः सर्वजिते चैव तोयं सर्वङ्गुलौ न्यसेत्। न्यसेद्गुल्फद्वये विश्वं नमः शुष्कतराय च। विष्णुभं भावयेज्जङ्घो भये शिष्टतमाय ते। जानुद्वये धनिष्ठान् च न्यसेत् कृष्णरुचे नमः। ऊरुद्वये वारुणान्यसेत् कालभृते नमः। पूर्वभाद्रं न्यसेन्मेढ्रे जटाजूटधराय च। पृष्ठ उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा। रेवतीं च न्यसेन्नाभो नमो मन्दचराय च। गर्भदेशे न्यसेद्दस्त्रं नमः श्यामतराय च। नमो भोगिस्रजे नित्यं यमं स्तनयुगे न्यसेत्।
न्यसेत्कृत्तिकां हृदये नमस्तैलप्रियाय च रोहिणीं भावयेद्धस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं न्यसेत्तद्वामहस्ते त्रिदण्डोलसिताय च दक्षोर्ध्वभावयेद्रौद्रं नमो वै बाणधारिणे पुनर्वसुमूर्ध नमो वै चापधारिणे तिस्यं न्यसेद्दक्षबाहौ नमस्ते हरमन्यवे शार्पं न्यसेद्वामबाहौ चोग्रचापायते नमः मघां विभावयेत्कण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे न्यसेद्भगर्छ च नमः क्रूरग्रहाय च भावयेदक्षनासाय मर्यमाणश्च योगिने भावयेद्वामनासायां हस्तर्क्षं धारिणे नमः त्वाष्ट्रं न्यसेद्दक्षकर्णे कृशरान्नप्रियायते स्वातिं न्यसेद्वामकर्णे नमो ब्रह्ममयायते विशाखां च दक्षनेत्रे नमस्ते ज्ञानदृष्टये मैत्रं न्यसेद्वामनेत्रे नमोऽन्धलोचनायते शाक्रं न्यसेच्च शिरसि नमः संवर्तकाय च विषकुम्भं भावयेच्छीर्षे सन्धौ कालायते नमः प्रीतियोगं भ्रुवोः सन्धौ महामन्दं नमोऽस्तु ते नेत्रयोः सन्धावायुष्मद्योगं भीष्मायते नमः सौभाग्यं भावयेन्नासा सन्धौ फालासनाय च शोभनं भावयेत्कर्णे सन्धौ पिण्ड्यात्मने नमः नमः कृष्णयातिगण्डं हनुसन्धौ विभावयेत् नमो निर्मांसदेहाय सुकर्माणं शिरोधरे धृतिं न्यसेद्दक्षबाहौ पृष्ठे छायासुताय च तन्मूलसन्धौ शूलं च न्यसेदुग्रायते नमः तत्कूर्परे न्यसेद्दण्डे नित्यानन्दायते नमः वृद्धिं तन्मणिबन्धे च कालज्ञाय नमो न्यसेत् ध्रुवं तदङ्गुलीमूलसन्धौ कृष्णायते नमः व्याघातं भावयेद्वामबाहुपृष्ठे कृशाय च हर्षणं तन्मूलसन्धौ भूतसन्तापिने नमः तत्कर्पूरे न्यसेद्वज्रं सानन्दाय नमोऽस्तु ते सिद्धिं तन्मणिबन्धे च न्यसेत्कालग्नये नमः व्यतिपात्रं कराग्रेषु न्यसेत्कालकृते नमः वरीयांसं दक्षपार्श्वसन्धौ कालात्मने नमः परिघं भावयेद्वाम पार्श्वसन्धौ नमोऽस्तु ते न्यसेद्दक्षोरुसन्धौ च शिवं वैकालसाक्षिणे तज्जानौ भावयेत् सिद्धिं महादेवायते नमः साध्यं न्यसेच्च तद्गुल्फसन्धौ घोरायते नमः न्यसेत्तदङ्गुलीसन्धौ शुभं रौद्रायते नमः न्यसेद्वामारुसन्धौ च शुक्लकालविदे नमः ब्रह्मयोगं च तज्जानौ न्यसेत्सद्योगिने नमः ऐन्द्रं तद्गुल्फसन्धौ च योगाधीशायते नमः न्यसेत्तदङ्गुलीसन्धौ नमो भव्याय वैधृतं चर्मणि भवकर्णं भावयेद्यज्वने नमः बालवं भावयेद्रक्ते संहारक नमोऽस्तु ते कौलवं भावयेदस्नि नमस्ते सर्वभक्षिणे तैत्तिलं भावयेन्मसि आममांसप्रियायते गरं न्यसेद्वपायाञ्च सर्वग्रासायते नमः न्यसेद्वणिजं मज्जायां सर्वान्तक नमोऽस्तु ते वीर्ये विभावयेर्द्विष्टिं नमो मन्युग्रतेजसे रुद्रमित्रपितृवसुवारिण्डेतांश्च पञ्च च मुहूर्तांश्च दक्षपादनखेषु भावयेन्नमः खगेशाय च खस्ताय खेचराय स्वरूपिणे पुरुहूतशतमखे विश्ववेधो विधुंस्तथा मुहूर्तांश्च वामपादनखेषु भावयेन्नमः सत्यव्रताय सत्याय नित्यसत्याय ते नमः सिद्धेश्वर नमस्तुभ्यं योगेश्वर नमोऽस्तु ते वह्निनक्तञ्चरांश्चैव वरुणार्यमयोनकान् मुहूर्तांश्च दक्षहस्तनखेषु भावयेन्नमः लग्नोदयाय दीर्घाय मार्गिणे दक्षदृष्टये वक्राय चातिक्रूराय नमस्ते वामदृष्टये वामहस्तनखेष्वन्त्यवर्णेशाय नमोऽस्तु ते गिरिसाहिर्बुध्न्यपूषा जपद्दशांश्च भावयेत्
राशिभोक्त्रे राशिगाय राशिभ्रमणकारिणे राशिनाथाय राशीनां फलदात्रे नमोऽस्तु ते। यमाग्निचन्द्रादिति जातिधात्रीश्च विभावये ऊर्ध्वहस्तदक्षनखे स्वत्यकालाय ते नमः। तुलोच्चस्थाय सौम्याय नक्रकुम्भगृहाय च समीरत्वष्टजीवाश्च विष्णुतिग्मदुतिन्यसेत्। ऊर्ध्ववामहस्तनखे स्वन्यग्रहनिवारिणे तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसखाय च। रविवारं ललाटे च न्यसेद्भीमदृशे नमः। सोमवारं न्यसेदास्ये नमो मृतप्रियाय च। भौमवारं न्यसेत् स्वान्ते नमो ब्रह्मस्वरूपिणे। मेढ्रं न्यसेत् सौम्यवारं नमो जीवत्स्वरूपिणे। वृषणे गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपिणे। भृगुवारं मलद्वारे नमः प्रलयकारिणे। पादयोः शनिवारं च निर्मांसाय नमोऽस्तु ते। घटिका न्यसेत् केशेषु नमस्ते सूक्ष्मरूपिणे। कालरूपिन्नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः। त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालन्नुनाय ते नमः। कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः। अखण्डदण्डमानाय त्वानद्यन्ताय वै नमः। कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः। निमेषादिमहाकल्पकालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दातारं सर्वभव्यानां भक्तानामभयङ्करं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। हर्तारं ग्रहजातानां फलानामघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कालरूपेण संसारभक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। ग्रहाणां ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं। कालस्य वशगाः सर्वे न कालस्याच्चिद्वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं। कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते। कालरूपं स्वयं शम्भुः कालात्मा ग्रहदेवता। चण्डीशो रुद्रडाकिन्याक्रान्तश्चण्डीश उच्यते। विद्युदाकलितो नद्यां समारूढो रसाधिपः। चण्डीशः सुखसंयुक्तो जिह्वया ललितः पुनः। क्षतजस्तामसीशोभिस्थिरात्मा विद्युतायुतः। नमोऽन्तो मुनिरित्येषः शनितुष्टिकरः शिवे। आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेन्नं जपेन्नरः। यः पठेत् शृणुयाद्वापि ध्यात्वा सम्पूज्य भक्तितः तस्य मृत्योर्भयं नैव शतवर्षावधिप्रिये। ज्वराः सर्वे विनश्यन्ति दद्रुविस्फोटकच्छुकाः। दिवासौरिं स्मरेत् रात्रौ महाकालं यजन् पठेत्। जन्मर्षे च यदा सौरिर्जपेद्देतत्सहस्रकं वेदगे वामवेदे वा जपेद्दर्धसहस्रकं। द्वितीये द्वादशे मन्दे तनौ वा चाष्टमेऽपि वा तत्तद्रासौ भवेद्यावत् पठेत् तावद्दिनावधि। चतुर्थे दशमे वापि सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्ने से दशास्वन्तर्दशासु च। गुरुलाघवज्ञानेन पठेदावृत्तिसङ्ख्यया शतमेकं त्रयं वाथ शतयुग्मं कदाचन। आपदस्तस्य नश्यन्ति पापानि च जयं भवेत्। महाकालालये पीठे अथवा जलसन्निधौ पुण्यक्षेत्रे स्वत्थमूले तैलकुम्भाग्रतो गृहे। नियमेनैकभक्तेन ब्रह्मचर्येण मौनिना श्रोतव्यं पठितव्यं च साधकानां सुखावहम्।
परं स्वस्त्यैनं पुण्यं स्तोत्रं मृत्युञ्जयाभिधं कालक्रमेण कथितं न्यासक्रमसमन्वितं प्रातःकाले शुचिर्भूत्वा पूजायां च निशामुखे पठतां नैव दुष्टेभ्यो व्याघ्रसर्पादितो भयं नाग्नितो न जलाद्वायोर्देशे देशान्तरेऽथवा न काले मरणं तेषां नापमृत्युभयं भवेत् आयुर्वर्षशतं साग्रं भवन्ति चिरजीविनः नातः परतरं स्तोत्रं शनितुष्टिकरं महत् शान्तिकं शीघ्रफलदं स्तोत्रमेतन्मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदीक्षेदात्मनो हितं कथनीयं महादेवी नैव भक्तस्य कस्यचित्। मार्तण्डभैरवतन्त्रे महाकाल शनि मृत्युंजय स्तोत्रम संपूर्णम। इसी प्रकार के वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो शेयर करें, लाइक करें। श्री शनि वज्र पंजर कवचम श्री गणेशाय नमः। विनियोगः ओम अस्य श्री शनैश्चर वज्र पंजर कवचस्य कश्यप ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ऋष्यादिन्यासः श्री कश्यप ऋषये नमः शिरसि अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे श्री शनैश्चर देवतायै नमः हृदि श्री शनैश्चर प्रीत्यर्थे जपे विनियोगाय नमः सर्वांगे। ध्यानम् नीलाम्बरो नीलवपुः किरीटी गृध्रस्थितस्त्रासकरो धनुष्मान् चतुर्भुजः सूर्यसुतः प्रसन्नः सदा मम स्याद्वरदः प्रशान्तः। ब्रह्मा उवाच शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य सौरेरिदमनुत्तमम् कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकम् शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्। ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णौ यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठश्च मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा ऊरू ममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादौ मन्दगतिः पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः। इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कालत्रस्थो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं न पीडा जायते क्वचित्। इत्येतत् कवचं दिव्यं सौरेर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान्नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान् नाशयते प्रभुः जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान् नाशयते प्रभुः। श्रीब्रह्माण्डपुराणे ब्रह्मनारदसंवादे शनिवज्रपञ्जरकवचं सम्पूर्णम्। शनिमङ्गलस्तोत्रम् मन्दः कृष्णनिभस्तु पश्चिममुखः सौराष्ट्रकः काश्यपः स्वामी नक्रभकुम्भयोर्बुधसितौ मित्रे समश्चाङ्गिराः स्थानं पश्चिमदिक्प्रजापतियमौ देवौ धनुष्यासनः षष्ठस्थः शुभकृच्छनिरविसुतः कुर्यात् सदा मङ्गलम्। आवाहनं न जानामि विसर्जनं
पूजां नैव हि जानामि क्षमस्व परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे कोणनीलाञ्जनप्रख्यं मन्दचेष्टाप्रसारिणं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् ॐ अनया पूजया शनैश्चरः प्रीयताम् ॐ वन्दाय नमः ॐ घटनाथाय नमः ॐ शनैश्चराय नमः ॐ शान्ति ॐ शान्ति ॐ शान्ति। श्री शनिमङ्गलस्तोत्रं सम्पूर्णम्। श्री महाकाल शनि मृत्युंजय स्तोत्रम् अथ ध्यानम्। नीलाद्रिशोभाञ्चितदिव्यमूर्तिः खड्गी त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुर्महाकालशनिः पुरारिर्जयत्यशेषासुरनाशकारी। अथ विनियोगः। ॐ अस्य श्रीमहाकालशनिमृत्युञ्जय स्तोत्रमन्त्रस्य पिप्पलादिऋषिरनुष्टुप् छन्दो महाकालशनिर्देवता संबीजमायसो शक्तिः कालपुरुषायेति कीलकम् ममाकालामृत्युनिवारणार्थे पाठे विनियोगः। अथ ऋष्यादिन्यासः। ॐ पिप्पलादऋषये नमः शिरसि। ॐ अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे। ॐ महाकालशनिदेवतायै नमः हृदि। ॐ संबीजाय नमः गुह्ये। ॐ आयसी शक्तये नमः पादयोः। ॐ कालपुरुषं कीलकाय नमः नाभौ। ॐ विनियोगाय नमः सर्वाङ्गे। अथ करन्यासः। ॐ पिप्पलादऋषये नमः अंगुष्ठाभ्यां नमः। ॐ अनुष्टुप् छन्दसे नमः तर्जनीभ्यां नमः। ॐ महाकालशनिदेवतायै नमः मध्यमाभ्यां नमः। ॐ संबीजाय नमः अनामिकाभ्यां नमः। ॐ आयसी शक्तये नमः कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ कालपुरुषं कीलकाय नमः करतलकरपृष्ठाभ्यां नमः। अथ हृदयन्यासः। ॐ पिप्पलादऋषये नमः हृदयाय नमः। ॐ अनुष्टुप् छन्दसे नमः शिरसे स्वाहा। ॐ महाकालशनिदेवतायै शिखायै वषट्। ॐ संबीजे कवचाय हुम्। ॐ आयसी शक्तये नेत्रत्रयाय वौषट्। ॐ कालपुरुषाय अस्त्राय फट्। अथ देहन्यासः। ॐ महोग्रं मूर्ध्नि। ॐ वैवस्वतं मुखे। ॐ मन्दं गले। ॐ महाग्रवं बाहवोः। ॐ महाकालं हृदये। ॐ कृशतनुं गुह्ये। ॐ तुडुचरं जाह्नवो। ॐ शनैश्चरं पादयोः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीशनैश्चराय नमः। शनैश्चर मृत्युञ्जय स्तोत्रम्। ॐ महाकालशनिमृत्युञ्जयाय नमः। नीलाद्रिशोभाञ्चितदिव्यमूर्तिः खड्गो त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुर्महाकालशनिः पुरारिर्जयत्यशेषासुरनाशकारी। मेरुपृष्ठे समासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्धितं। पार्वत्युवाच भगवन् देवदेवेश भक्तानुग्रहकारक अल्पमृत्युविनाशाय यत्त्वया पूर्वसूचितं तदेव त्वं महाबाहो लोकानां हितकारकं। तव मूर्तिप्रभेदस्य महाकालस्य साम्प्रतं शनेर्मृत्युञ्जयस्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः। अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं शनिमन्त्रप्रभेदाये तैर्युक्तं यत् स्तवं शुभं। प्रतिनाम चतुर्थन्तं नमोऽनन्तं मनुनायुतं। श्रीशङ्कर उवाच नियते प्रियतमे गौरी सर्वलोकहिते रते
गुह्याद्गुह्यतमं दिव्यं सर्वलोकोपकारकं शनिमृत्युञ्जयस्तोत्रं प्रवक्ष्यामि तवाधुना सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनं सर्वरोगप्रशमनं सर्वापद्विनिवारणं शरीरारोग्यकरणमायुर्वृद्धिकरं नृणां यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपितं सर्वतन्त्रेषु तच्छृणुष्व महेश्वरी ऋषिन्यासं करन्यासं देहन्यासं समाचरेत् महोग्रं मूर्ध्नि विन्यस्य मुखं वैवस्वतं नसेत् गले तु विन्यसेन्मन्दं बाहवोर्महाग्रहं न्यसेत् हृदि न्यसेन्महाकालं गुह्ये कृशतनुं न्यसेत् जान्वं तु डुचरं न्यस्य पादयोस्तु शनैश्चरम् एवं न्यासविधि कृत्वा पश्चात्कालात्मनः शनेः न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि शनौ स्यार्वा पठेन्नरः कल्पादियुगभेदाश्च कराङ्गन्यासरूपिणः कालात्मानो न्यसेद्गात्रे मृत्युञ्जय नमोऽस्तु ते मनवन्तराणि सर्वाणि महाकालस्वरूपिणः भावयेत् प्रतिप्रत्यङ्गे महाकालाय ते नमः भावयेत् प्रभवाद्यब्दान् शीर्षे कालजिते नमः नमस्ते नित्यसेव्याय विन्यसेदयने भ्रुवोः सौरये च नमस्तेस्तु गण्डयोर्विन्यसेद्रतिऊन् श्रावणं भावयेत् दक्षिणयोर्नमः कृष्णनिभाय च महोग्राय नमो भारदं तथा श्रावणयोर्न्यसेत् नमो वैदुर्निरीक्ष्याय चाश्विनं विन्यसेन्मुखे नमो नीलमयूखाय ग्रीवायां कार्तिकं न्यसेत् मार्गशीर्षं न्यसेद् बाह्वोर्महारौद्राय ते नमः उद्वर्लोकनिवासाय पौषं तु हृदये न्यसेत् नमः कालप्रबोधाय माघं वैचोदरे न्यसेत् मन्दगाय नमो मेढ्रे न्यसेर्वद्फाल्गुनं तथा पूर्वोर्न्यसेत् चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च वैशाखं विन्यसेज्जान्वोर्नमः संवर्तकाय च जङ्घयोर्भावयेज्येष्ठं भैरवाय नमस्तथा आषाढं पाद्योश्चैव शनये च नमस्तथा कृष्णपक्षं च क्रूराय नमः आपादमस्तके न्यसेदाशीर्षपादन्ते शुक्लपक्षं ग्रहाय च न्यसेन्मूलं पादयोश्च ग्रहाय शनये नमः नमः सर्वजिते चैव तोयं सर्वङ्गुलौ न्यसेत् न्यसेद्गुल्फद्वये विश्वं नमः शुष्कतराय च विष्णुभं भावयेज्जङ्घो भये शिष्टतमाय ते जानुद्वये धनिष्ठान् च न्यसेत् कृष्णरुचे नमः ऊरुद्वये वारुणान्यसेत् कालभृते नमः पूर्वभाद्रं न्यसेन्मेढ्रे जटाजूटधराय च पृष्ठ उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा रेवतीं च न्यसेन्नाभो नमो मन्दचराय च गर्भदेशे न्यसेद्दस्त्रं नमः श्यामतराय च नमो भोगिस्रजे नित्यं यमं स्तनयुगे न्यसेत् न्यसेत्कृत्तिकां हृदये नमस्तैलप्रियाय च रोहिणीं भावयेद्धस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं न्यसेत्तद्वामहस्ते त्रिदण्डो लसिताय च दक्षोर्ध्वभावयेद्रौद्रं नमो वै बाणधारिणे पुनर्वसुमूर्ध नमो वै चापधारिणे तिस्यं न्यसेद्दक्षबाहौ नमस्ते हरमन्यवे शार्पं न्यसेद्वामबाहौ चोग्रचापाय ते नमः मघां विभावयेत्कण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे न्यसेद्भगर्छ च नमः क्रूरग्रहाय च भावयेद्दक्षनासाय मर्यमाणश्च योगिने भावयेद्वामनासायां हस्तर्क्षं धारिणे नमः त्वाष्ट्रं न्यसेद्दक्षकर्णे कृशरान्नप्रियाय ते स्वातिं न्यसेद्वामकर्णे नमो ब्रह्ममयाय ते विशाखां च दक्षनेत्रे नमस्ते ज्ञानदृष्टये मैत्रं न्यसेद्वामनेत्रे नमोऽन्धलोचनाय ते शाक्रं न्यसेच्च शिरसि नमः संवर्तकाय च विषकुम्भं भावयेच्छीर्षे सन्धौ कालाय ते नमः
प्रीतियोगं भ्रुवोः सन्धौ महामन्दं नमोऽस्तु ते। नेत्रयोः सन्धावायुष्मद्योगं भीष्मायते नमः। सौभाग्यं भावयेन्नासासन्धौ फालासनाय च। शोभनं भावयेत् कर्णे सन्धौ पिण्ड्यात्मने नमः। नमः कृष्णयातिगण्डं हनुसन्धौ विभावयेत्। नमो निर्मांसदेहाय सुकर्माणं शिरोधरे। धृतिं न्यसेद्दक्षबाहौ पृष्ठे छायासुताय च। तन्मूलसन्धौ शूलं च न्यसेदुग्रायते नमः। तत्कूर्परे न्यसेद्दण्डे नित्यानन्दाय ते नमः। वृद्धिं तन्मणिबन्धे च कालज्ञाय नमो न्यसेत्। ध्रुवं तदङ्गुलीमूलसन्धौ कृष्णाय ते नमः। व्याघातं भावयेद्वामबाहुपृष्ठे कृशाय च। हर्षणं तन्मूलसन्धौ भूतसन्तापिने नमः। तत्कर्पूरे न्यसेद्वज्रं सानन्दाय नमोऽस्तु ते। सिद्धिं तन्मणिबन्धे च न्यसेत्कालग्नये नमः। व्यतिपात्रं कराग्रेषु न्यसेत्कालकृते नमः। वरीयांसं दक्षपार्श्वसन्धौ कालात्मने नमः। परिघं भावयेद्वामपार्श्वसन्धौ नमोऽस्तु ते। न्यसेद्दक्षोरुसन्धौ च शिवं वैकालसाक्षिणे। तज्जानौ भावयेत् सिद्धिं महादेवाय ते नमः। साध्यं न्यसेच्च तद्गुल्फसन्धौ घोराय ते नमः। न्यसेत्तदङ्गुलीसन्धौ शुभं रौद्राय ते नमः। न्यसेद्वामारुसन्धौ च शुक्लकालविदे नमः। ब्रह्मयोगं च तज्जानौ न्यसेत्सद्योगिने नमः। ऐन्द्रं तद्गुल्फसन्धौ च योगाधीशाय ते नमः। न्यसेत्तदङ्गुलीसन्धौ नमो भव्याय वैधृतं। चर्मणि भवकर्णं भावयेद्यज्वने नमः। बालवं भावयेद्रक्ते संहारक नमोऽस्तु ते। कौलवं भावयेदस्नि नमस्ते सर्वभक्षिणे। तैत्तिलं भावयेन्मसि आममांसप्रियाय ते। गरं न्यसेद्वपायाञ्च सर्वग्रासाय ते नमः। न्यसेद्वणिजं मज्जायां सर्वान्तक नमोऽस्तु ते। वीर्ये विभावयेर्द्विष्टिं नमो मन्युग्रतेजसे। रुद्रमित्रपितृवसुवारिण्डेतांश्च पञ्च च। मुहूर्तांश्च दक्षपादनखेषु भावयेन्नमः। खगेशाय च खस्ताय खेचराय स्वरूपिणे। पुरुहूतशतमखे विश्ववेधो विधुंस्तथा। मुहूर्तांश्च वामपादनखेषु भावयेन्नमः। सत्यव्रताय सत्याय नित्यसत्याय ते नमः। सिद्धेश्वर नमस्तुभ्यं योगेश्वर नमोऽस्तु ते। वह्निनक्तञ्चरांश्चैव वरुणार्यमयोनकान्। मुहूर्तांश्च दक्षहस्तनखेषु भावयेन्नमः। लग्नोदयाय दीर्घाय मार्गिणे दक्षदृष्टये। वक्राय चातिक्रूराय नमस्ते वामदृष्टये। वामहस्तनखेष्वन्त्यवर्णेशाय नमोऽस्तु ते। गिरिसाहिर्बुध्न्यपूषा जपद्दशांश्च भावयेत्। राशिभोक्त्रे राशिगाय राशिभ्रमणकारिणे। राशिनाथाय राशीनां फलदात्रे नमोऽस्तु ते। यमाग्निचन्द्रादितिजातिधात्रीश्च विभावये। ऊर्ध्वहस्तदक्षनखेष्वत्यकालाय ते नमः। तुलोच्चस्थाय सौम्याय नक्रकुम्भगृहाय च। समीरत्वष्टजीवांश्च विष्णुतिग्मदुतिन्यसेत्। ऊर्ध्ववामहस्तनखेष्वन्यग्रहनिवारिणे। तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसखाय च। रविवारं ललाटे च न्यसेद्भीमदृशे नमः। सोमवारं न्यसेदास्ये नमो मृतप्रियाय च। भौमवारं न्यसेत्स्वान्ते नमो ब्रह्मस्वरूपिणे। मेढ्रं न्यसेत् सौम्यवारं नमो जीवत्स्वरूपिणे। वृषणे गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपिणे। भृगुवारं मलद्वारे नमः प्रलयकारिणे। पादयोः शनिवारं च निर्मांसाय नमोऽस्तु ते। घटिका न्यसेत् केशेषु नमस्ते सूक्ष्मरूपिणे। कालरूपिन्नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः। त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः। नमः कालशरीराय कालन्नुनाय ते नमः।
कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः अखण्डदण्डमानाय त्वानद्यन्ताय वै नमः कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः निमेषादिमहाकल्पकालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानामभयङ्करं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहजातानां फलानामघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम् अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारभक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणां ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वशगाः सर्वे न कालः स्याच्चिद्वशः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भु कालात्मा ग्रहदेवता चण्डीशो रुद्रडाकिन्याक्रान्तश्चण्डीश उच्यते विद्युदाकलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डीश सुखसंयुक्तो जिह्वया ललितः पुनः क्षतजस्तामशीशोभिस्थिरात्मा विद्युतायुतः नमोऽन्तो मुनिरित्येष शनितुष्टिकरः शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेन्नं जपेन्नरः यः पठेत् शृणुयाद्वापि ध्यात्वा सम्पूज्य भक्तितः तस्य मृत्योर्भयं नैव शतवर्षावधिप्रिये ज्वराः सर्वे विनश्यन्ति दद्रुविस्फोटकच्छुकाः दिवा सौरिं स्मरेत् रात्रौ महाकालं यजन् पठेत् जन्मर्षे च यदा सौरिर्जपेद्देतत्सहस्रकं वेदगे वामवेदे वा जपेद्दर्धसहस्रकं द्वितीये द्वादशे मन्दे तनौ वा चाष्टमेऽपि वा तत्तद्रासौ भवेद्यावत् पठेत् तावद्दिनावधि चतुर्थे दशमे वापि सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्ने से दशास्वन्तर्दशासु च गुरुलाघवज्ञानेन पठेदावृत्तिसङ्ख्यया शतमेकं त्रयं वाथ शतयुग्मं कदाचन आपदस्तस्य नश्यन्ति पापानि च जयं भवेत् महाकालालये पीठे अथवा जलसन्निधौ पुण्यक्षेत्रे स्वत्थमूले तैलकुम्भाग्रतो गृहे नियमेनैकभक्तेन ब्रह्मचर्येण मौनिना श्रोतव्यं पठितव्यं च साधकानां सुखावहं परं स्वस्त्यैनं पुण्यं स्तोत्रं मृत्युञ्जयाभिधं कालक्रमेण कथितं न्यासक्रमसमन्वितं प्रातःकाले शुचिर्भूत्वा पूजायां च निशामुखे पठतां नैव दुष्टेभ्यो व्याघ्रसर्पादितो भयं नाग्नितो न जलाद्वायोर्देशे देशान्तरेऽथवा न काले मरणं तेषां नापमृत्युभयं भवेत् आयुर्वर्षशतं साग्रं भवन्ति चिरजीविनः नातः परतरं स्तोत्रं शनितुष्टिकरं महत् शान्तिकं शीघ्रफलदं स्तोत्रमेतन्मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदीक्षेदात्मनो हितं कथनीयं महादेवी नैव भक्तस्य कस्यचित् मार्तण्डभैरवतन्त्रे महाकाल शनि मृत्युंजय स्तोत्रम संपूर्णम। इसी प्रकार के वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो शेयर करें, लाइक करें। श्री शनि वज्र पंजर कवचम श्री गणेशाय नमः। विनियोगः ओम अस्य श्री शनैश्चर वज्र पंजर कवचस्य कश्यप ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे जपे विनियोगः। ऋष्यादिन्यासः
श्रीकश्यपऋषये नमः शिरसि अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे श्रीशनैश्चरदेवतायै नमः हृदि श्रीशनैश्चरप्रीत्यर्थे जपे विनियोगाय नमः सर्वाङ्गे ध्यानं नीलाम्बरो नीलवपुः किरीटी गृध्रस्थितस्त्रासकरो धनुष्मान् चतुर्भुजः सूर्यसुतः प्रसन्नः सदा मम स्याद्वरदः प्रशान्तः। ब्रह्मा उवाच शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य सौरेरिदमनुत्तमं कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चरप्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्। ॐ श्रीशनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णौ यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठश्च मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा ऊरू ममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादौ मन्दगतिः पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः इत्येतत्कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कालत्रस्थो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं न पीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं सौरेर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थदोषान्नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान् नाशयते प्रभुः जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान् नाशयते प्रभुः। श्रीब्रह्माण्डपुराणे ब्रह्मनारदसंवादे शनिवज्रपञ्जरकवचं सम्पूर्णम्। शनिमङ्गलस्तोत्रम्। मन्दः कृष्णनिभस्तु पश्चिममुखः सौराष्ट्रकः काश्यपः स्वामी नक्रभकुम्भयोर्बुधसितौ मित्रे समश्चाङ्गिराः स्थानं पश्चिमदिक्प्रजापतियमौ देवौ धनुष्यासनः षष्ठस्थः शुभकृच्छनिरविसुतः कुर्यात् सदा मङ्गलम्। आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां नैव हि जानामि क्षमस्व परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। कोणनीलाञ्जनप्रख्यं मन्दचेष्टाप्रसारिणं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ अनया पूजया शनैश्चरः प्रीयताम्। ॐ वन्दाय नमः। ॐ घटनाथाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ शान्ति ॐ शान्ति ॐ शान्ति। श्री शनिमङ्गलस्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीमहाकाल शनिमृत्युञ्जय स्तोत्रम् अथ ध्यानम्। नीलाद्रिशोभाञ्चितदिव्यमूर्तिः खड्गी त्रिदण्डी सरचापहस्तः शम्भुर्महाकालशनिः पुरारिर्जयत्यशेषासुरनाशकारी। अथ विनियोगः। ॐ अस्य श्रीमहाकालशनिमृत्युञ्जय स्तोत्रमन्त्रस्य पिप्पलादिऋषिरनुष्टुप् छन्दो महाकालशनिर्देवता
संबीजमायसो शक्तिः कालपुरुषायेति कीलकं ममाकाला मृत्युनिवारणार्थे पाठे विनियोगः अथ ऋष्यादिन्यासः। ॐ पिप्पलादऋषये नमः शिरसि। ॐ अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे। ॐ महाकाल शनिदेवतायै नमः हृदि। ॐ संबीजाय नमः गुह्ये। ॐ आयसी शक्तये नमः पादयोः। ॐ कालपुरुषं कीलकाय नमः नाभौ। ॐ विनियोगाय नमः सर्वाङ्गे अथ करन्यासः। ॐ पिप्पलादऋषये नमः अंगुष्ठाभ्यां नमः। ॐ अनुष्टुप् छन्दसे नमः तर्जनीभ्यां नमः। ॐ महाकाल शनिदेवतायै नमः मध्यमाभ्यां नमः। ॐ संबीजाय नमः अनामिकाभ्यां नमः। ॐ आयसी शक्तये नमः कनिष्ठिकाभ्यां नमः। ॐ कालपुरुषं कीलकाय नमः करतलकरपृष्ठाभ्यां नमः अथ हृदयन्यासः। ॐ पिप्पलादऋषये नमः हृदयाय नमः। ॐ अनुष्टुप् छन्दसे नमः शिरसे स्वाहा। ॐ महाकाल शनिदेवतायै शिखायै वषट्। ॐ संबीजे कवचाय हुम्। ॐ आयसी शक्तये नेत्रत्रयाय वौषट्। ॐ कालपुरुषाय अस्त्राय फट् अथ देहन्यासः। ॐ महोग्रं मूर्ध्नि। ॐ वैवस्वतं मुखे। ॐ मन्दं गले। ॐ महाग्रवं बाहवोः। ॐ महाकालं हृदये। ॐ कृशतनुं गुह्ये। ॐ तुडुचरं जाह्नवो। ॐ शनैश्चरं पादयोः। ॐ श्रीगणेशाय नमः। ॐ श्रीशनैश्चराय नमः। शनैश्चर मृत्युञ्जय स्तोत्रम्। ॐ महाकाल शनिमृत्युञ्जयाय नमः। नीलाद्रिशोभाञ्चितदिव्यमूर्तिः खड्गो त्रिदण्डी शरचापहस्तः शम्भुर्महाकालशनिः पुरारिर्जयत्यशेषासुरनाशकारी। मेरुपृष्ठे समासीनं सामरस्ये स्थितं शिवं प्रणम्य शिरसा गौरी पृच्छति स्म जगद्धितं। पार्वत्युवाच भगवन् देवदेवेश भक्तानुग्रहकारक अल्पमृत्युविनाशाय यत्त्वया पूर्वसूचितं तदेव त्वं महाबाहो लोकानां हितकारकं। तव मूर्तिप्रभेदस्य महाकालस्य साम्प्रतं शनेर्मृत्युञ्जयस्तोत्रं ब्रूहि मे नेत्रजन्मनः। अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं शनिमन्त्रप्रभेदाय तैर्युक्तं यत् स्तवं शुभं प्रतिनाम चतुर्थन्तं नमोऽनन्तं मनुनायुतं। श्रीशङ्कर उवाच नियते प्रियतमे गौरी सर्वलोकहिते रते गुह्याद्गुह्यतमं दिव्यं सर्वलोकोपकारकं शनिमृत्युञ्जयस्तोत्रं प्रवक्ष्यामि तवाधुना। सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वशत्रुविमर्दनं सर्वरोगप्रशमनं सर्वापद्विनिवारणं शरीरारोग्यकरणमायुर्वृद्धिकरं नृणां। यदि भक्तासि मे गौरी गोपनीयं प्रयत्नतः गोपितं सर्वतन्त्रेषु तच्छृणुष्व महेश्वरी। ऋषिन्यासं करन्यासं देहन्यासं समाचरेत्। महोग्रं मूर्ध्नि विन्यस्य मुखं वैवस्वतं नसेत्। गले तु विन्यसेन्मन्दं बाहवोर्महाग्रहं न्यसेत्। हृदि न्यसेन्महाकालं गुह्ये कृशतनुं न्यसेत्। जाह्नवं तूडुचरं न्यस्य पादयोस्तु शनैश्चरम्। एवं न्यासविधिं कृत्वा पश्चात् कालात्मनः शनेः न्यासं ध्यानं प्रवक्ष्यामि शनौ स्यार्वा पठेन्नरः। कल्पादियुगभेदाश्च कराङ्गन्यासरूपिणः कालात्मानो न्यसेद्गात्रे मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। मनवन्तराणि सर्वाणि महाकालस्वरूपिणः भावयेत् प्रतिप्रत्यङ्गे महाकालाय ते नमः। भावयेत् प्रभवाद्यब्दान् शीर्षे कालजिते नमः।
नमस्ते नित्यसेव्याय विन्यसेदयने भ्रुवोः सौरये च नमस्तेस्तु गण्डयोर्विन्यसेद्रतिऊन् श्रावणं भावयेद् दक्षिणयोर्नमः कृष्णनिभाय च महोग्राय नमो भारदं तथा श्रावणयोर्न्यसेत् नमो वैदुर्निरीक्ष्याय चाश्विनं विन्यसेन्मुखे नमो नीलमयूखाय ग्रीवायां कार्तिकं न्यसेत् मार्गशीर्षं न्यसेद् बाह्वोर्महारौद्राय ते नमः उद्वर्लोकनिवासाय पौषं तु हृदये न्यसेत् नमः कालप्रबोधाय माघं वैचोदरेण्यसेत् मन्दगाय नमो मेढ्रे न्यसेर्वद्फाल्गुनं तथा पूर्वोर्न्यसेच्चैत्रमासं नमः शिवोद्भवाय च वैशाखं विन्यसेज्जान्वोर्नमः संवर्तकाय च जङ्घयोर्भावयेज्येष्ठं भैरवाय नमस्तथा आषाढं पाद्योश्चैव शनये च नमस्तथा कृष्णपक्षं च क्रूराय नमः आपादमस्तके न्यसेदाशीर्षपादन्ते शुक्लपक्षं ग्रहाय च न्यसेन्मूलं पादयोश्च ग्रहाय शनये नमः नमः सर्वजिते चैव तोयं सर्वङ्गुलौ न्यसेत् न्यसेद्गुल्फद्वये विश्वं नमः शुष्कतराय च विष्णुभं भावयेज्जङ्घो भये शिष्टतमाय ते जानुद्वये धनिष्ठान् च न्यसेत् कृष्णरुचे नमः ऊरुद्वये वारुणान्यसेत् कालभृते नमः पूर्वभाद्रं न्यसेन्मेढ्रे जटाजूटधराय च पृष्ठ उत्तरभाद्रं च करालाय नमस्तथा रेवतीं च न्यसेन्नाभो नमो मन्दचराय च गर्भदेशे न्यसेद्दस्त्रं नमः श्यामतराय च नमो भोगिस्रजे नित्यं यमं स्तनयुगे न्यसेत् न्यसेत्कृत्तिकां हृदये नमस्तैलप्रियाय च रोहिणीं भावयेद्धस्ते नमस्ते खड्गधारिणे मृगं न्यसेत्तद्वामहस्ते त्रिदण्डो लसिताय च दक्षोर्ध्वभावयेद्रौद्रं नमो वै बाणधारिणे पुनर्वसुमूर्ध नमो वै चापधारिणे तिस्यं न्यसेद्दक्षबाहौ नमस्ते हरमन्यवे शार्पं न्यसेद्वामबाहौ चोग्रचापाय ते नमः मघां विभावयेत्कण्ठे नमस्ते भस्मधारिणे मुखे न्यसेद्भगर्छ च नमः क्रूरग्रहाय च भावयेदक्षनासाय मर्यमाणश्च योगिने भावयेद्वामनासायां हस्तर्क्षं धारिणे नमः त्वाष्ट्रं न्यसेद्दक्षकर्णे कृशरान्नप्रियाय ते स्वातिं न्यसेद्वामकर्णे नमो ब्रह्ममयाय ते विशाखां च दक्षनेत्रे नमस्ते ज्ञानदृष्टये मैत्रं न्यसेद्वामनेत्रे नमोऽन्धलोचनाय ते शाक्रं न्यसेच्च शिरसि नमः संवर्तकाय च विषकुम्भं भावयेच्छीर्षे सन्धौ कालाय ते नमः प्रीतियोगं भ्रुवोः सन्धौ महामन्दं नमोऽस्तु ते नेत्रयोः सन्धावायुष्मद्योगं भीष्माय ते नमः सौभाग्यं भावयेन्नासा सन्धौ फलासनाय च शोभनं भावयेत्कर्णे सन्धौ पिण्ड्यात्मने नमः नमः कृष्णयातिगण्डं हनुसन्धौ विभावयेत् नमो निर्मांसदेहाय सुकर्माणं शिरोधरे धृतिं न्यसेद्दक्षबाहौ पृष्ठे छायासुताय च तन्मूलसन्धौ शूलं च न्यसेदुग्राय ते नमः तत्कूर्परे न्यसेद्दण्डे नित्यानन्दाय ते नमः वृद्धिं तन्मणिबन्धे च कालज्ञाय नमो न्यसेत् ध्रुवं तदङ्गुलीमूलसन्धौ कृष्णाय ते नमः व्याघातं भावयेद्वामबाहुपृष्ठे कृशाय च हर्षणं तन्मूलसन्धौ भूतसन्तापिने नमः तत्कर्पूरे न्यसेद्वज्रं सानन्दाय नमोऽस्तु ते सिद्धिं तन्मणिबन्धे च न्यसेत्कालग्नये नमः व्यतिपात्रं कराग्रेषु न्यसेत्कालकृते नमः वरीयांसं दक्षपार्श्वसन्धौ कालात्मने नमः परिघं भावयेद्वाम पार्श्वसन्धौ नमोऽस्तु ते
न्यसेद्दक्षोरुसन्धौ च शिवं वैकालसाक्षिणे तज्जानौ भावयेत् सिद्धिं महादेवाय ते नमः साध्यं न्यसेच्च तद्गुल्फसन्धौ घोराय ते नमः न्यसेत्तदङ्गुलीसन्धौ शुभं रौद्राय ते नमः न्यसेद्वामारुसन्धौ च शुक्लकालविदे नमः ब्रह्मयोगं च तज्जानौ न्यसेत्सद्योगिने नमः ऐन्द्रं तद्गुल्फसन्धौ च योगाधीशाय ते नमः न्यसेत्तदङ्गुलीसन्धौ नमो भव्याय वैधृतं चर्मणि भवकर्णं भावयेद्यज्वने नमः बालवं भावयेद्रक्ते संहारक नमोऽस्तु ते कौलवं भावयेदस्नि नमस्ते सर्वभक्षिणे तैत्तिलं भावयेन्मसि आममांसप्रियाय ते गरं न्यसेद्वपायाञ्च सर्वग्रासाय ते नमः न्यसेद्वणिजं मज्जायां सर्वान्तक नमोऽस्तु ते वीर्ये विभावयेर्द्विष्टिं नमो मन्युग्रतेजसे रुद्रमित्रपितृवसुवारिण्येतांश्च पञ्च च मुहूर्तांश्च दक्षपादनखेषु भावयेन्नमः खगेशाय च खस्ताय खेचराय स्वरूपिणे पुरुहूतशतमखे विश्ववेधो विधुंस्तथा मुहूर्तांश्च वामपादनखेषु भावयेन्नमः सत्यव्रताय सत्याय नित्यसत्याय ते नमः सिद्धेश्वर नमस्तुभ्यं योगेश्वर नमोऽस्तु ते वह्निनक्तञ्चरांश्चैव वरुणार्यमयो नखान् मुहूर्तांश्च दक्षहस्तनखेषु भावयेन्नमः लग्नोदयाय दीर्घाय मार्गिणे दक्षदृष्टये वक्राय चातिक्रूराय नमस्ते वामदृष्टये वामहस्तनखेष्वन्त्यवर्णेशाय नमोऽस्तु ते गिरिसाहिर्बुध्न्यपूषा जपद्दशांश्च भावयेत् राशिभोक्त्रे राशिगाय राशिभ्रमणकारिणे राशिनाथाय राशीनां फलदात्रे नमोऽस्तु ते यमाग्निचन्द्रादिति जातिधात्रीश्च विभावये ऊर्ध्वहस्तदक्षनखेष्वत्यकालाय ते नमः तुलोच्चस्थाय सौम्याय नक्रकुम्भगृहाय च समीरत्वष्टजीवांश्च विष्णुतिग्मदुतिन्यसेत् ऊर्ध्ववामहस्तनखेष्वन्यग्रहनिवारिणे तुष्टाय च वरिष्ठाय नमो राहुसखाय च रविवारं ललाटे च न्यसेद्भीमदृशे नमः सोमवारं न्यसेदास्ये नमो मृतप्रियाय च भौमवारं न्यसेत् स्वान्ते नमो ब्रह्मस्वरूपिणे मेढ्रं न्यसेत् सौम्यवारं नमो जीवत्स्वरूपिणे वृषणे गुरुवारं च नमो मन्त्रस्वरूपिणे भृगुवारं मलद्वारे नमः प्रलयकारिणे पादयोः शनिवारं च निर्मांसाय नमोऽस्तु ते घटिका न्यसेत् केशेषु नमस्ते सूक्ष्मरूपिणे कालरूपिन्नमस्तेस्तु सर्वपापप्रणाशकः त्रिपुरस्य वधार्थाय शम्भुजाताय ते नमः नमः कालशरीराय कालन्नुनाय ते नमः कालहेतो नमस्तुभ्यं कालनन्दाय वै नमः अखण्डदण्डमानाय त्वानद्यन्ताय वै नमः कालदेवाय कालाय कालकालाय ते नमः निमेषादिमहाकल्पकालरूपं च भैरवं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दातारं सर्वभव्यानां भक्तानामभयङ्करं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कर्तारं सर्वदुःखानां दुष्टानां भयवर्धनं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं हर्तारं ग्रहजातानां फलानामघकारिणां मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं सर्वेषामेव भूतानां सुखदं शान्तमव्ययं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कारणं सुखदुःखानां भावाभावस्वरूपिणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरम् अकालमृत्युहरणमपमृत्युनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालरूपेण संसारभक्षयन्तं महाग्रहं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं दुर्निरीक्ष्यं स्थूलरोमं भीषणं दीर्घलोचनं
मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं ग्रहाणां ग्रहभूतं च सर्वग्रहनिवारणं मृत्युञ्जयं महाकालं नमस्यामि शनैश्चरं कालस्य वसगाः सर्वे न कालस्याच्चिद्वसः तस्मात् त्वां कालपुरुषं प्रणतोऽस्मि शनैश्चरं कालदेव जगत्सर्वं काल एव विलीयते कालरूपं स्वयं शम्भु कालात्मा ग्रहदेवता चण्डीशो रुद्रडाकिन्याक्रान्तश्चण्डीश उच्यते विद्युदाकलितो नद्यां समारूढो रसाधिपः चण्डीशः सुखसंयुक्तो जिह्वया ललितः पुनः क्षतजस्तामसीशोभिस्थिरात्मा विद्युतायुतः नमोऽन्तो मुनिरित्येषा शनितुष्टिकरः शिवे आद्यन्ते अष्टोत्तरशतं मनुमेन्नं जपेन्नरः यः पठेत् शृणुयाद्वापि ध्यात्वा सम्पूज्य भक्तितः तस्य मृत्योर्भयं नैव शतवर्षावधिप्रिये ज्वराः सर्वे विनश्यन्ति दद्रुविस्फोटकच्छुकाः दिवासौरिं स्मरेत् रात्रौ महाकालं यजन् पठेत् जन्मर्षे च यदा सौरिर्जपेद्देतत्सहस्रकं वेदगे वामवेदे वा जपेद्दर्धसहस्रकं द्वितीये द्वादशे मन्दे तनौ वा चाष्टमेऽपि वा तत्तद्रासौ भवेद्यावत् पठेत् तावद्दिनावधि चतुर्थे दशमे वापि सप्तमे नवपञ्चमे गोचरे जन्मलग्ने से दशास्वन्तर्दशासु च गुरुलाघवज्ञानेन पठेदावृत्तिसङ्ख्यया शतमेकं त्रयं वाथ शतयुग्मं कदाचन आपदस्तस्य नश्यन्ति पापानि च जयं भवेत् महाकालालये पीठे अथवा जलसन्निधौ पुण्यक्षेत्रे स्वत्थमूले तैलकुम्भाग्रतो गृहे नियमेनैकभक्तेन ब्रह्मचर्येण मौनिना श्रोतव्यं पठितव्यं च साधकानां सुखावहं परं स्वस्त्यैनं पुण्यं स्तोत्रं मृत्युञ्जयाभिधं कालक्रमेण कथितं न्यासक्रमसमन्वितं प्रातःकाले शुचिर्भूत्वा पूजायां च निशामुखे पठतां नैव दुष्टेभ्यो व्याघ्रसर्पादितो भयं नाग्नितो न जलाद्वायोर्देशे देशान्तरेऽथवा न काले मरणं तेषां नापमृत्युभयं भवेत् आयुर्वर्षशतं साग्रं भवन्ति चिरजीविनः नातः परतरं स्तोत्रं शनितुष्टिकरं महत् शान्तिकं शीघ्रफलदं स्तोत्रमेतन्मयोदितं तस्मात् सर्वप्रयत्नेन यदि क्षेदात्मनो हितं कथनीयं महादेवी नैवा भक्तस्य कस्यचित् मार्तण्डभैरवतन्त्रे महाकाल शनि मृत्युंजय स्तोत्रम संपूर्णम। इसी प्रकार के वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो शेयर करें, लाइक करें। श्री शनि वज्र पंजर कवचम श्री गणेशाय नमः। विनियोगः ओम अस्य श्री शनैश्चर वज्र पंजर कवचस्य कश्यप ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री शनैश्चर देवता श्री शनैश्चर प्रीत्यर्थे जपे विनियोगः ऋष्यादिन्यासः श्री कश्यप ऋषये नमः शिरसि अनुष्टुप् छन्दसे नमः मुखे श्री शनैश्चर देवतायै नमः हृदि श्री शनैश्चर प्रीत्यर्थे जपे विनियोगाय नमः सर्वांगे ध्यानम् नीलांबरो नीलवपुः किरीटी गृध्रस्थितस्त्रासकरो धनुष्मान् चतुर्भुजः सूर्यसुतः प्रसन्नः सदा मम स्याद्वरदः प्रशान्तः। ब्रह्मा उवाच शृणुध्वमृषयः सर्वे शनिपीडाहरं महत् कवचं शनिराजस्य शौरेरिदमनुत्तमम् कवचं देवतावासं वज्रपञ्जरसंज्ञकं शनैश्चर प्रीतिकरं सर्वसौभाग्यदायकम्। ॐ श्री शनैश्चरः पातु भालं मे सूर्यनन्दनः नेत्रे छायात्मजः पातु पातु कर्णौ यमानुजः नासां वैवस्वतः पातु मुखं मे भास्करः सदा स्निग्धकण्ठश्च मे कण्ठं भुजौ पातु महाभुजः स्कन्धौ पातु शनिश्चैव करौ पातु शुभप्रदः
वक्षः पातु यमभ्राता कुक्षिं पात्वसितस्तथा नाभिं ग्रहपतिः पातु मन्दः पातु कटिं तथा ऊरू ममान्तकः पातु यमो जानुयुगं तथा पादौ मन्दगतिः पातु सर्वाङ्गं पातु पिप्पलः अङ्गोपाङ्गानि सर्वाणि रक्षेन्मे सूर्यनन्दनः इत्येतत् कवचं दिव्यं पठेत् सूर्यसुतस्य यः न तस्य जायते पीडा प्रीतो भवति सूर्यजः व्ययजन्मद्वितीयस्थो मृत्युस्थानगतोऽपि वा कालत्रस्थो गतो वापि सुप्रीतस्तु सदा शनिः अष्टमस्थे सूर्यसुते व्यये जन्मद्वितीयगे कवचं पठते नित्यं न पीडा जायते क्वचित् इत्येतत् कवचं दिव्यं सौरेर्यन्निर्मितं पुरा द्वादशाष्टमजन्मस्थ दोषान्नाशयते सदा जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान् नाशयते प्रभुः जन्मलग्नस्थितान् दोषान् सर्वान् नाशयते प्रभुः। श्रीब्रह्माण्डपुराणे ब्रह्मनारदसंवादे शनिवज्रपञ्जरकवचं सम्पूर्णम्। शनिमङ्गलस्तोत्रम्। मन्दः कृष्णनिभस्तु पश्चिममुखः सौराष्ट्रकः काश्यपः स्वामी नक्रभकुम्भयोर्बुधसितौ मित्रे समश्चाङ्गिराः स्थानं पश्चिमदिक्प्रजापतियमौ देवौ धनुष्यासनः षष्ठस्थः शुभकृच्छनिरविसुतः कुर्यात् सदा मङ्गलम्। आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां नैव हि जानामि क्षमस्व परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। कोणनीलाञ्जनप्रख्यं मन्दचेष्टाप्रसारिणं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्। ॐ अनया पूजया शनैश्चरः प्रीयताम्। ॐ मन्दाय नमः। ॐ घटनाथाय नमः। ॐ शनैश्चराय नमः। ॐ शान्तिः ॐ शान्तिः ॐ शान्तिः। श्री शनिमङ्गलस्तोत्रं सम्पूर्णम्।